चंद्रा आखिर उस शख्स बाके जे ई तरह ई घर में आके ई खेल खेलता। कांता, ई उहे शख्स बा जे ऊ रात ट्रेन के कंपार्टमेंट में आयल रहल जब हम और सुधीर बैंगलोर से वापस आवत रहले। चंद्रा तो हर खून प्रकाश खुराना कहनी। हाँ, पर कांता, ई सारा बात से पहले ई घर में एगो घटना घटल रहल। प्रकाश खुराना के हाथ उनके पिता अमरनाथ के हाथ से लिखल डायरी लागल। ऊ डायरी में हमार ससुर जी लिखले रहले कि प्रकाश खुराना जेके ऊ अच्छा चाल चलन के आदमी समझत रहले ऊ ऐसन नइखे। प्रकाश खुराना निहायत अय्याश तरह के आदमी बाड़े। ऊ ई जायदाद संभाल न पई हैं। हो सकेला ऊ ई सारा जायदाद अपन अय्याशी में उड़ा दे। यही से वो अपन एगो नया वसीयतनामा तैयार कैले जेकरा मुताबिक वो अपन सारा जायदाद अपन छोट बेटा सुधीर के नाम कर देले रहले। ऊ पढ़ के प्रकाश खुराना बहुत परेशान भइले। ई आप अच्छा ना कैले पिताजी। तू? हाँ, हम। का बात बा? बहुत गुस्सा में दिखत बाड़ा तू। हाँ कामनी, ये गुस्सा लावा के तरह पकता हमारा अंदर। अगर कहीं फट पड़ल ना तो बहुत बड़ा अनर्थ हो जाई। लेकिन प्रकाश, ये गुस्सा की वजह का बा? ये गुस्सा के वजह बाड़े हमार स्वर्गीय पिताजी और उनकर वसीयत। वसीयत?
हाँ कामनी, पिताजी के हमार अय्याशी और आवारापन के बारे में पता चल गए रहे और इहे वजह से वो हमारा अपना जायदाद से बेदखल करके सारा जायदाद हमार छोट भाई सुधीर के नाम कर देले बाड़े। का ई पॉसिबल नहीं खे, ई ना हो सकेला। वो वसीयत हम खुद पढ़ ले बानी कामनी। अब का करबा तू? का करब? जौन अन्याय पिताजी हमरा साथ करे बाड़े ओके हम चुपचाप बर्दाश्त न करब। वो जायदाद पे जितना हक सुधीर के बा उतना ही हक हमार बा। बाकी अब तो वसीयत कुछ और ही कहले। वो वसीयत हमार तकदीर ना बदल सकेली कामनी, हम अपन तकदीर खुद बदल दे। अब बाकी कैसे प्रकाश? सुधीर के खत्म करके। कहा? हाँ, सुधीर के मरला के बाद वो सारा जायदाद हमार हो जाई, सिर्फ हमार। सच ही कहल जाला, इंसान गुस्सा में अपन होश भी खो बैठेला। तू कहल का चाहता रू? प्रकाश, सुधीर के मार देला के बाद ओकर जायदाद के वारिस तू न बनबा। काहे कि सुधीर के मारला के बाद ओकर जायदाद के वारिस ओकर विधवा यानी कि चंद्रा होखी। चंद्रा? तब हम का करी कामनी? सुधीर के खत्म करे से पहले तो कि चंद्रा के खत्म करे के होखी। चंद्रा? हाँ प्रकाश, चंद्रा के मौत के बाद सुधीर चंद्रा के जायदाद के मालिक बन जाई और फिर तू सुधीर के मार के एक साथ दो जायदाद के मालिक बन जाइबा तू। और ये तरह वो अपन मकसद में कामयाब हो गई और अब ओकर दूसर शिकार बा सुधीर। पर इस सब बात हमरा से करे के बजाय तो अपन पति सुधीर से भी तो कह सकेलू। हाँ, कह सकत रहनी, बाकी तू त जाने लो कि सुधीर कितना भोला बा, कितना मासूम बा। वो अपन भाई के इंसान ना देवता मानेला। अगर ये बात हम अपन जिंदगी में भी उनसे कह पाती तो वो बिना सोचे समझे अपन सारा जायदाद अपन भाई के नाम कर देते। अब तक तो सारा सच्चाई जान गई बाड़ू ना। सुधीर के जान के खतरा दिन ब दिन बढ़त जा रहा बा। प्रकाश खुराना अभी भी साजिश के जाल बुने में लागल बा। प्रकाश, आखिर बात का बा? सुधीर शराब पियब छोड़ देले बा कामनी। का कहत बाड़ा तू? हाँ, और ये सब कांता की वजह से भइल बा। कांता ही कल रात सुधीर के जान बचौलस और यही वजह से सुधीर कांता के एहसानों तले पूरा तरह से दब चुकल बा। समझ में नहीं आवत कांता के मन में आखिर बा का। औरत के दिल के समझ पाइल बहुत मुश्किल बा प्रकाश। कांता वो घर में सुधीर के बेटी माधवी के देखभाल भी कर रहल बिया और अब तो वो सुधीर के भी देखभाल करे लागल बिया। अब तक तो वो घर में नौकर बाड़ी। हो सकेला कल ही नौकरी एगो रिश्तेदारी में बदल जाए। कामनी तू ठीक कहा तारू। अब तो हम कैसा लगा था कि वो कांता के हवेली में बुला के हम बहुत बड़ी मुसीबत मोल ले बानी। अरे ये का करता नहीं आप? काहे
का हम ई लायक भी ना बनी के अपना से बड़ा के पैर छुई? वैसे चंद्रा जी भी तो इहे करत रहनी, तब तो आप ई तरह से पैर ना हटावत रहनी। का मतलब? हमार मतलब ई बा कि छोटे ही तो बड़ा के पैर छुए नी और बड़ा उनकरा के आशीर्वाद देवे नी उनकर कामयाबी के खातिर। देखिए कांता जी, आप हमरा के कांता जी काहे कहे नी? सिर्फ कांता कही ना। ठीक बा, कांता। हाँ, कांता। खुराना साहब, आप हमरा के जे काम का खातिर बुलाईनी हा ऊ काम हम शुरू कर देनी हा। माधवी हमरा से अच्छा तरह से हिल मिल गईल बानी और आप तो देखले हुई हैं, सुधीर बाबू भी काफी बदल गई नी हा। हम और कुछ ना चाहे नी, बस ई घर की खोई भाई खुशी के लौटावे चाहता नी। ओह, हम चलता नी। ओह, तब बात यहाँ तक आ पहुँचल बा। ऊ औरत के खेल हमके समझ नहीं आवत कामनी। प्रकाश, ऊ औरत के मालूम बा कि ऊ हवेली में एगो बहू के जगह खाली बा। माधवी के दिल तक जीत चुकल रहली ऊ, और अब सुधीर के भी। लागता ऊ हवेली में बहुत जल्द शहनाई दोबारा गूंजे वाला बा। ना, ई ना हो सकेला। होनी के रोक सकेला प्रकाश? हम रोकब ओकरा, समझ लू तू? हम रोकब। माधवी, मम्मी। हाँ हमार बेटी, आप यहाँ आवेलो तो खाली हमसे मिलके चल जालो, पापा से काहे ना मिले लो? अब हम तहार पापा से भी मिलब। सच? सच्ची। माधवी, अबे हे माधवी, है ना, तो आप यहीं रुके हो, कहीं जाइए हम। माधवी, प्रॉमिस? पापा। आ जा बेटा। बेटा कैसे बात करता रहलू? मम्मी से। मम्मी से? हमार बेटा मम्मी से बात करता रहे? हाँ, मम्मी कहत रहनी कि आपसे भी मिले हैं, बाकी पता न कहाँ चल गई नी। कौनो बात ना, अब मम्मी से फिर कबो मिल ले। अब अंदर चल जाओ। हाँ। चलो। सुधीर, हम काले रहनी ना कि मम्मी आई,